మూడు చికెన్లు ఇది డివైడ్ చేస్తాం. ఇక్కడ అయితే వీడియో తీసుకో, అక్కడ డివైడ్ చేస్తాం. బంగా చికెన్, బాగా చికెన్, హలాల్ చికెన్, సారీ చికెన్, కడాయి చికెన్. ఒక్క దాంట్లో రెండు అవుతున్నాయి వెరైటీ. తర్వాత అక్కడ డివైడ్ చేస్తాం. डालने में बेजार पड़ रहा है क्या रे बनने की खुशी में बड़ा तो काम होता है। शेजवान सॉस महाराजा रोटी ला हाँ टमाटा सॉस तुम्हारा बाल टमाटा तो ब्लैक हमारे ब्लैकबेरी भी कम ना लगते ना थोड़ा बोल निकालो दे हाँ बैंगन का सालन टमाटे का आलू दे के डाल देंगे डाल थोड़ा डाल मिला मिला के निकालो मिला के आचार्य चिकन आचार्य चिकन
अरे ना